तो ये बलौदा बाजार के घटना कोन कोन जानत हव दीदी? हाथ ऊपर करो, जेन जेन जानत हव तेमन। कोन कोन जानत हव? बाकी मैं नहीं जानव। बलौदा बाजार के नो हव, सगा पहुना हवय आन गाँव के ना। जानत हव ना? तो चलो हाथ ऊपर करो, बलौदा बाजार के घटना कोन कोन जानत हव? ए सोचो कि बलौदा बाजार के घटना छत्तीसगढ़ म इतिहास बन गे हवय। इहाँ के पावन माटी के, बलौदा बाजार के पावन भुइयां के वीर सपूत हमर सतनामी भाई मन आज भी जेल म बंद हवय। ये बेगुनाही के आज सजा काटत हे, एकर लिए सम्मान के लिए ताली बाजना चाहिए बेगुनाह साथी मन के लिए, एक बार जोरदार। जब जब हमर बाबा जी ऊपर आँच आही, एक बार जैतखाम काटिस, दू बार जैतखाम काटिस, तीन बार जैतखाम काटिस, लेकिन चौथैया बार जब गिरौदपुरी म घटना होइस, तो ये घटना दिल म नइ समाइस। जब जब अइसन, जब जब बाबा जी ल ऊपर अत्याचार होही, तो बलौदा बाजार के घटना का संगवारी हो, दिल्ली तक ओमा हो जाए घटना, हो जाही ना? तो ताली बजावा अगर मोर बात में सहमति हो तो। सहमत हे ना संगवारी हो? तो ताली बजाना चाहिए पीछे वाला सतनामी बघवा मन के लिए जोरदार। तो आओ, एक बार जोरदार बलौदा बाजार के घटना ल याद करते हुए ताली बजाना चाहिए। तोर खातिर गुरु चाहे जान चली जाए, ओ बंदूक लाठी चाहे गोली बरसाए। ओ कोन बैरी आँखी देखाए। ये बलौदा बाजार के वीर नौजवान साथी हो, आप मन के कुर्बानी बेवजह नहीं जाए। एकर सेती जोरदार ताली बजाना चाहिए बलौदा बाजार के संगवारी मन के लिए। लेकिन अपन अपन जगह म लड़ाई मत हो। देखो, एक चीज बता दूं आप ला, आपस में लड़ना आपसी दुश्मनी होथे, अउ समाज के लिए लड़ना वीर गति प्राप्त करथे संगवारी हो। तो आपस में मत लड़ो ना, जहाँ जहाँ मारी मारा मत हो। लड़ना है तो समाज के लिए लड़ो, ताकि नाम कमाओ आप मन भी, है ना? तो चलो एक बार जोरदार, अपन अपन जगह मारी मारा मत हो, ठीक है? चल मास्टर जी, चलो एक बार जोरदार ताली होना चाहिए। सामने वाला ताली, ताली, ताली। सब, सब, दीदी, तो बिल्कुल ताली बजना चाहिए। पीछू वाला मन भी, सबके सब। सभी का दोनों हाथ ऊपर होना चाहिए। ये कोंटा वाला बात। सभी का दोनों हाथ ऊपर होना चाहिए। सभी का दोनों हाथ ऊपर होना चाहिए। सभी का। ए दीदी, हाथ ऊपर। ताली बजा के जोरदार 14 वाला। अकेला, जब हम निकलबो जाए बर अकेला। कुटेलिया जी, ए दीदी मन ला शायद याद भुला गे लगत हे। अरे बलौदा बाजार म जो अंदर हे ना दीदी, वो आप मन के बेटा हे, आप मन के भाई हे, कोकरो पिता हे, कोकरो पति हे। यही बलौदा बाजार के एक लइका, जेन लइका के शादी होत रहिस, अब वो लोकड़इन मन बर नाश्ता पानी लाए गे रहिस, सादा के कपड़ा ला पहिन के। वो लइका ला अंदर ले गे, ओकर पत्नी के आज भी कनकन नइ छूटे। आज भी वो बेटा जेला जानवर की तरह मारे गए हे दीदी हो, तो आप मन अपन भाई के नाम लेके, अपन बेटा के नाम लेके ताली नइ बजा सका, हाथ नइ उठा सका। जेकर जेकर अंदर अगर सतनामी समाज के लिए स्वाभिमान होहय, ओकरे दोनों हाथ उठही, अउ जेकर अंदर स्वाभिमान नइ होहय, ओकर हाथ नइ उठय। मास्टर, चलिए। मास्टर। तैं काबर रिसाय हस फूले वाले दाई? सामने में बइठे हुए हैं, सामने में बइठे बइठे, खड़े खड़े, गात गात देखत हंव, चुप हाथ गोड़ सकेले बइठे जइसे। कुटेलिया, मोला तो ये लगत हे, पता हे कि 283 व्यक्ति ला अंदर कर दिस सतनामी समाज के, त सतनामी समाज डरा जाही का? डरा जाही का? डर जाही का भैया? नइ डरे ना? कोन कोन अइसे सतनामी समाज के हीरा लाडला बेटा, जेन समाज के नाम लेके अपन जान निछावर कर दिया? हाथ ऊपर करो। रुक जा, अब आप मन के हो गे। कोन कोन समाज के अइसे अनमोल धरोहर बेटी हे, जेन अपन समाज के आन बान शान के लिए जान निछावर कर दिए? हाथ करो। हाथ ऊपर करो। जुग जुग जिया दाई। अउ कई जीवन ला भात खाए से मतलब हे, का मतलब हे ना? का सतनामी समाज रुकही, का झुकही? अपन अधिकार के लिए सदा लड़ही ना, तो दोनों हाथ ऊपर होना चाहिए कि नहीं? सभी का। पीछू वाले भैया मन भी। जो समाज के लिए जिसके हाथ नहीं उठेगा, उसका हाथ किसी काम का नहीं रहेगा। मास्टर, ओ भैया, सभी का। बलौदा बाजार के घटना, बलौदा बाजार के घटना, इतिहास बनाए। बंदूक लद जाए, गोली बरसाए, तोर खातिर गुरु जाए, जान चल जाए। बंदूक लद जाए, गोली बरसाए, तोर खातिर गुरु जाए, जान चल जाए। अरे, हाथ ऊपर। ए बघवा भाई, दहाड़ मारो यार। गोली लगे वो है छाती, आए कसम हम धरे। गोली लगे वो है छाती, आए कसम धरे सोते दिया बाती, आए कसम धरे सोते दिया बाती। कुंडलिया जी। हाँ जी। एक बार दीदी मन से पूछ के देख, दीदी हो ये बता, जेन दिन आप मन के निर्दोष भाई अभी 40 झी छूट गया हे ना, सबले पहली तुंहर लिए ताली बजाओ, जोर से ताली। अउ जेन दिन जतका आप मन के लाडला हीरा, समाज के मुखिया, समाज के शेर मन छूट गया हे, ओ दिन कोन कोन दीदी अइसे हे कि जेन ओकर स्वागत के लिए अपन घर में दिया जला हे अउ सतनाम के झंडा लेके ओकर स्वागत करही? कोन कोन बहिनी, हाथ ऊपर करो। कोन दीदी हे? सतनामी समाज के शेरनी हे ना मोर बहिनी हो, शेरनी हे ना। अउ ओती बर तो बघवे मोर सब भाई मन करोड़ों लाखों में के यार। भैया हो, ए डहर के बघवा मन कोई दहाड़ मार देव यार। ए भैया पीछू वाले हो, सबका होना चाहिए। सभी, सभी का हो। वो भीतर वाला, मास्टर, एक सेकंड। ये पहली बताओ, ये हाथ का चीज बर बनाए हे? भात साग खाए बर, नुपुर के मेहंदी लगाए बर? नहीं। अगर आज जेन सतनामी शेरनी हे, कहूं अगर हाथ ऊपर नहीं होथे, तो मैं ओला का कहूं, भगवान करतिस हाथे ऊपर मत होतिस। समाज के लिए ना, सभी का, बघवा भैया, सब ला दहाड़ मारना है। चलिए मास्टर, सबका सब, भीतर वाला मन भी। बलौदा बाजार के घटना, बलौदा बाजार के घटना। दीदी, तुम्हारे माँ पर एक बार भरो हाथ। ए बहनी, हाथ उठा दे। ए दीदी,